तो नमस्कार प्रणाम चिन्मय बा हमार नाम टारगेट प्लस पॉइंट ठग ज्ञान के गोदाम। भोजपुरी बा हमनी के पहचान और इहे ह हमनी के मान और संस्कृति के शान। यही शान के साथ शुरू कल जाओ आज के ए वीडियो के जवना के टॉपिक बा कक्षा बारहवा के भोजपुरी के जौन संत भिनक राम जी के पद बा जौन की हमनी कौन पांचवा पाठ ह, ओकरा बारे में पढ़ल जाई। तो कोनो भी पाठ के पढ़े से पहले ओकर लेखक के बारे में जानल बहुत जरूरी होखेला। तो आज हमनी के का करी वही लेखक के बारे में जानल जाई। तो चली जा उनकर हमनी के जानकारी ली जा। तो संत भीनक राम जी सर्वभंग संप्रदाय के संस्थापक आ प्रमुख संत रहनी। उहाँ के जन्म लगभग 200 साल पहले बिहार के सारण जिला जौन की अब का बा सिवान बा। पहले सारण और सिवान एके में रहे, बाद में ये अलग हो गई। तो यही से कहल गइल बा कि बिहार के सारण जिला तो अब सिवान में बा। कौन गांव? माघर गांव जौन बा अब सिवान में बा। तो यही से उहवे इनका जन्म भइल रहे। केकर जरा जन्म भइल रहे? तो संत भिनक राम जी के। ठीक बा। उहाँ के गुरु के नाम का रहे दुनिया राम बाबा। का नाम रहे? दुनिया राम बाबा। क्वेश्चन पूछ सकेला कि संत भिनक राम जी के गुरु के का नाम रहे? तो एजा तारा उत्तर देवे के बाद गुरु दुनिया राम बाबा, जिनकर समाधि पर आज एगो मंदिर बनल बा। संत भिनक राम जी चंपारण के आपन कार्य क्षेत्र बनौले रहनी आ कई मठ मंदिर के स्थापना कैले रहनी। यानी कहे के मतलब बा कि संत भिनक राम जी रही उहाँ चंपारण में आपन मठ मंदिर के स्थापना कैले रहलन। कहा से कि उनकर सर्वभंग संप्रदाय जौन बा उ संस्थापक हवन उनकर। तो ओकरा मठ बनवैले हुई है। ठीक बा। उहाँ के लिखल भिनक दर्शन माला, उहाँ के कौन लिखले बनी? भिनक दर्शन माला। ओकरा में लगभग 200 पद बाटे जवना में भक्ति ध्यान आ साधना पर आधारित बा। इ सब पद का पर आधारित बा? भक्ति ध्यान आ साधना पे। कहे से कि संत हमें तो यही सब पे आधारित रही। वो तो कोनो फिल्म के गाना लिखी है ना, तो ये सिंपल बात बा कि भक्ति साधना यही सब पर रही। ठीक बा। ए पदन में जीवन के सच्चाई माया से मुक्ति आ गुरु के महिमा बखूबी वर्णन बा। हर संत में अगर देखा तो गुरु के बड़ाई करेला हर संत। क्यों भी संत होकेला तो गुरु के बड़ाई करेला। कबीरदास भी कहले बन गुरु गोविंद दो खड़े काके लागू पाओ। तो ये गुरु और गोविंद जी खड़ा रही तो पहले गुरु के बोल लगी है। लेकिन गुरु का कहले कि गोविंद बता देले लास्ट में। लेकिन गुरु के ई महानता बात है। गुरु के महानता के बारे में सब संत लगभग बड़ाई करेला। ठीक बा। तो इहे कहल गइल बा कि गुरु के महिमा के बखूबी वर्णन बा। सर्वभंग संप्रदाय के शिक्षा यानी वहाँ के जौन शिक्षा बा वो संप्रदाय जौन वो स्थापना कइलन ओकर जौन शिक्षा बा वो भक्ति संयम साधना आ गुरु के भक्ति पर आधारित बा। आजो सारण आ चंपारण में इस संप्रदाय के अनुयायी अनुयायी कहे के मतलब फॉलोअर। जैसे तू इंस्टाग्राम पर केकरा के फॉलो करत रह तो तू जानत होगा। तो वैसे ही अनुयायी यानी कि फॉलोअर फ्लोवर यानी उनकर बात के माने वाला उनकर अनुसरण करे वाला संत भिनक राम जी के उपदेश के पालन करेला। वहाँ के योगदान अध्यात्म आ समाज सुधार में अतुलनीय बा। तो जब हमनी के पाठ पढ़म जाए इनकर जौन पद बा उ पढ़म जा तो देखम जे कि कुछ ऐसन भी शब्द बा जौन की हमनी के बुझात नहीं के। बहुत पुराना पुराना शब्द बाटे जौन की आज के आम बोलचाल में लुप्त लगभग हो गइल बा। तो ओसे ला तारा आवत होके लेकिन कुछ शब्दन के हम लेके आ जानी ताकि तोहरा ओको पाठ के पढ़े में कठिनाई ना होखे। तो वही कठिन शब्द के अब हमनी के देख लिया जाओ। शब्द बाकी वंदे। वंदे मतलब का होखेला? हे मानुष हे जीवात्मा। इस जब पाठ पढ़म जी तो ओकरा में बाटे शब्द वंदे। ओकर मतलब बाकी हे मानुष हे जीवात्मा। जनु जाति मतलब देह छोड़ल चाहे देह से आत्मा के अलग हो जाई। ठीक बा। गाठी गाठी मतलब होला गठरी केवला गठरी बार के ले जीव बूढ़ा उ गठरी बांध के ले जीव अब का भी तो रहता रह। तो उहे कहल गइल बा गाठी मतलब का गठरी। जमहू मतलब यमराज। यमराज के जमहू के मतलब बटे यमराज। प्यादा प्यादा के मतलब बटे यमदूत या यम राज के सेवक। साची साची के मतलब होकला असलियत। असलिया लिखा गइल भैया असलियत बटे साच बात। धाई धाई मतलब दौड़ के जल्दी से
यानी कि कोनो चीज हो गई तो दौड़ के धावा हो जल्दी ना कहला कि धावा हो आग लगल बा, यानी दौड़ के जल्दी से भाई ओकर मतलब भइल। आगे के हमनी के देखल जाई, आगे बा मोरे लेखे। का बा मोरे लेखे, मतलब हमारा लागे चाहे हमारा नजर में, हमारा लागता चाहे हमारा नजर में। घंट घंट के मतलब होखेला गर्दन चाहे सांस लेवे वाला जगह के, उ कहेला ना कि तार घंटिया दबा दे, तो उहे घंट मतलब होखेला गर्दन चाहे सांस लेवे के जगह। तो इतना बतैला के बाद तोहरा का ज्ञान भइल बा एह वीडियो से, एकर टेस्ट कर खातिर हम 3 गो क्वेश्चन पूछम जौन के ऑब्जेक्टिव बा। ओकर जवाब तोहरा कमेंट बॉक्स में देवे के बा। तो चलो पूछनी जो तोहरा से क्वेश्चन। तो पहला हमनी के क्वेश्चन बाटे के संत भीनक राम जी के गुरु कौन रही, मतलब के रहे। कबीरदास जी रही, दुनिया राम बाबा रही, रविदास जी रही, तुलसीदास जी रही। एकर उत्तर तोहरा देवे के बा। अब आगे बाटे कि संत भीनक राम जे रहे उनकर मुख्य रचना का बा। रामचरितमानस, गीतावली, भीनक दर्शन माला, विनय पत्रिका। एकर उत्तर तारा देवे के बा कमेंट बॉक्स में, बिना देले जाए के नहीं के, ठीक बा ना। आगे के प्रश्न बाटे के संत भीनक राम जी के मुख्य कार्य क्षेत्र कहाँ रहे, मतलब जौन स्थल जौन रहे उ उनकर कौन मुख्य कार्य स्थल रहे। तो वही ऑप्शन में बा वाराणसी, पटना, चंपारण, गया। तो ये तीनों प्रश्नन के उत्तर तारा कमेंट बॉक्स में देवे के बा। अगला वीडियो में हम संत भीनक राम जी के जौन पद बाटे ओकरा के पढ़ाई। जौन पद बा अगर किताब तो पढ़ लो खबर, तो ओकरा में ई जौन पद बा ओकरा बारे में हम बताइम, और दूसर को पद बा ओकरा बारे में बताइम, और जौन भी क्वेश्चन आंसर हुई आयल वीडियो में ओकरा के हम कवर करब। ये वीडियो में बस इतना ही, मिलल अगला वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।